दँय्‌दसं गुंलाथ्व पञ्चमी खुन्हु हनीगु नागपञ्चमी पर्व शुक्रबार परम्परा कथं छेँया मू लुखाय् नागया किपा तिकाः पुजा अर्चना याना हंगु दु। छेँया लुखाय् नागया किपा तिकाः पुजा यायेबलय् मलः व मि लिसें ताहा, बिच्छी थज्याःगु विषालु जीवपाखें ग्याये म्वालीगु शास्त्रीय मान्यता दु। गुंलाथ्व पञ्चमी खुन्हु अनन्त, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट व शंख यानाः च्याम्ह नागया पुजा यानाः सितु सादुरु आखय् तयाः पुज्याइगु परम्परा दु। वराह पुराणय् न्ह्यथना तःकथं थुखुन्हु हे नागराजलिसे ब्रह्माया संवाद जूगुलिं गुंलाथ्व पञ्चमी खुन्हु नागपुजाया निंतिं नांजाःगु खः।